छपाइया डोगरेआ, हो रोशनियां रोशनियां तारां तेरी सौ, रोशनियां रोशनियां तारां तेरा बड़ा मंदा लगदा। मैम, ते बच्चें कदें निं आखेआ कि मां जी बाह्रले बच्चें गी टाइम दिंदियां न, बाह्रले लोकें आस्तै इं'दे कोल टाइम ऐ ते अपने गै बच्चे कोल इं'दे कोल बिल्कुल टाइम निं ऐ? बच्चे कदें शकैत निं कीती तुसें गी? ना, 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 ना। मेरे बच्चे मेरे कन्नै बड़ा कोआपरेट करदे हे। जिसलै में कताबां लिखदी ही, मिगी मतलब लिखन दा मौका दिंदे हे ओह्, मिगी कदें परेशान नेईं हा करदे। और में तुसें आखां, मेरी इक बेटी सितार बजांदी ही, उसने बी अभिनव थिएटर फर्स्ट प्राइज लेआ मिनिस्टर कोला। अच्छा। डिस्प्ले your talent च उ'न्नै सितार बजाई, फर्स्ट प्राइज लेआ उ'न्नै। उसलै सैक्रेटरी होंदे हे बलवंत ठाकुर जी। अच्छा, बलवंत ठाकुर जी। उं'दे टाइम हा, ते छोटी जी बच्ची ही मेरी, ते उ'न्नै सितार बजाई ते फर्स्ट प्राइज लैता। बेटी मेरी, बड्डी बेटी मेरी गांदी ही। अच्छा। उसी वोकल सखा करदी ही ते उ'न्नै बी फर्स्ट प्राइज लैता। उ'न्नै गवर्नर साह्ब कोला लैता हा। ओह्दे कोल फोटोआं पेई दियां न, सांभियै रक्खी दियां न, में सांभियै रक्खी दियां बच्चें दियां फोटोआं। अच्छा। कि हां, उस बेल्लै इसने बी मिनिस्टर कोला लैता। पता ऐ, उस बेल्लै मेरे ख्याल टिक्कू होंदियां हियां जेह्ड़ियां अजकल बी लग्गी दियां मिनिस्टर। मीना टिक्कू। इक ते सकीना इत्तू। हां, सकीना इत्तू। ओह् उस बेल्लै बी होंदियां सन, जिसलै मेरी बेटी ने लेआ हा। अच्छा, अच्छा। ते मेरी बेटी ने, जेह्ड़ी बड्डी बेटी ने वोकल दा लेआ हा, उस बेल्लै सक्सेना साह्ब गवर्नर होंदे सन। अच्छा, अच्छा। गल्ल ऐ, हां। ठीक। छोटी थी। डिस्प्ले your talent जांदे हे मेरे बच्चे। अच्छा। बेटे गी में ड्रामा सिखाने आस्तै बी भेजेआ। एह्दे कोल, सुधीर महाजन कोल। कैंप लगदा हा ना, में आखेआ, थोह्ड़े दिन बच्चे जाने चाहिदे न, दुनिया दे बच्चे जंदे न ते चलो साढ़े बच्चे बी साढ़े बच्चे बी जान। असें बी थोह्ड़ा सा पता लगदा हा ना कि कुत्थै केह्ड़ा प्रोग्राम होआ करदा। हां जी, हां जी। चलो जाना चाहिदा बच्चे, बिल्कुल, बिल्कुल। सिक्खना चाहिदा बच्चे, नई नई गल्लां सिखदा बच्चा, जांदा जिसलै ग्रुप च जांदा, जी, जी। पर्सनैलिटी डेवलपमेंट होंदी ऐ, सिखदा, दिखदा, करदा। बिल्कुल, बिल्कुल। मैम, इक जनानी आस्तै नौकरी करना किन्ना मुश्किल ऐ? मुश्किल तो है, ये नहीं है कि कोई भी चीज़ आसान नहीं है, है ना? तुस नौकरी मुश्किल आखदे ओ, कोई बी कम्म करना आसान कुत्थै ऐ? जेह्ड़ा बी कम्म करना, मेह्नत कन्नै करना पौंदा ना। बिल्कुल। मेह्नत कन्नै करना पौंदा ऐ। जित्थै बी तुसें जाना ऐ, तुसें अगर कुतै प्रोग्राम सुनने बास्तै बी जाना ते घरूं उट्ठियै जाना ते पौंदा ना, मेह्नत ते करनी पौंदी ऐ ना। बिल्कुल, बिल्कुल। नौकरी आस्तै बी मेह्नत करनी पौंदी ऐ, फिर बी तुसें इक इंसैंटिव होंदा ऐ कि चलो, तुस नौकरी करदे ओ, तुं'दा नांऽ ऐ, जी। तुस इक पोस्ट उप्पर ओ, तुसें कुछ थ्होंदा बी ऐ म्हीने दे बाद, बिल्कुल। है ना? हां जी। तो इक इंसैंटिव तो होंदा गै ऐ। ते ओह् औरत जेह्ड़ी ऐ, उसी, मतलब, बड़ी इंटैलीजैंट औरतां होंदियां न जेह्ड़ियां घर दा बी दिखदियां न, बाह्र दा बी दिखदियां न, सारे पास्सै ओह् पूरियां उतरदियां न। ऐसी गल्ल नेईं ऐ कि घर उं'दा रुलदा ऐ, ऐसा निं होंदा। जी, जी। घर बी ठीक तरह संभलदा ऐ। हां जी। ते अग्गें बी चलदियां न। तुसें गी बी मुश्कलां आई, मतलब, पैह्लें ते तुस प्रिंसिपल हियां, उसलै बी तुसें गी, मतलब, बथ्हेरियां मुश्कलां आइयां होनियां न। फिर तुस एडिशनल सैक्रेटरी बनियां, उस बेल्लै बी आइयां होनियां न। दिक्खो, आंदियां न मुश्कलें, सारें गी आंदियां न, है ना? ऐसा नेईं ऐ कि मुश्कल कुसै दी लाइफ बिच नेईं होंदी ऐ। जी, मुश्कल सारें दी लाइफ बिच होंदी ऐ। जी, जी। लेकिन उस मुश्कल गी आसान बनाना बंदे दे अपने हत्थ च होंदा ऐ। जी। एडजस्टमेंट। जी, जी। कि ओह् लाइफ गी कि'यां एडजस्ट करा करदा ऐ, घर बी दिक्खा दा ऐ, बाह्र बी दिक्खा दा ऐ, और इस तरीके कन्नै दिक्खा दा ऐ कि ना ते ओह्दी सर्विस बिच कोई प्रॉब्लम आए, ना ओह्दे घर दे बिच प्रॉब्लम आए। जी। एह् उसी बैलेंस करना पौंदा, एह् ओह्दे दिमाग दी गल्ल ऐ। जी, जी। किस तरह बैलेंस करगी? ते में ते बैलेंस कीता। जी। में घर बी चलाया, में बाह्र बी दिक्खेआ। जी। मेरे घर दे मेरे कन्नै कोई रंजिश निं ऐ, कोई ओह् निं हा। जी। मेरे कन्नै पूरा साथ दिंदे हे। जी। बच्चे बी, मेरे हस्बैंड बी, मेरी मदर इन ला बी एजुकेटेड हियां ओह्। जी। मेरी मदर इन ला दीवान बद्रीनाथ स्कूल दियां प्रिंसिपल होंदियां हियां, मिसिस फूलखेई। अच्छा। तो में उं'दे कोला बड़ा किश सिक्खेआ। अच्छा। में बड़ा किश सिक्खेआ। ओह् बी बड़ियां अच्छियां एडमिनिस्ट्रेटर होंदियां हियां। में उं'दे कोला बी बड़ा किश सिक्खेआ। तो ओह् पढ़ियां लिखियां हियां ते उ'नें बी पता हा नौकरी केह् होंदी ऐ, नौकरी कि'यां करनी होंदी ऐ, ते मिगी डिफिकल्टी निं आई। इस तरह दी डिफिकल्टी निं आई। बिल्कुल। मतलब, क्योंकि सबने कोआपरेट कीता ना। हां जी, हां जी। ते इस करियै मेरी पर्सनल लाइफ बिच निं आई। ओह् बाकी हर किसे दी लाइफ डिफरेंट होंदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। कुसै दी लाइफ बिच आई सकदी ऐ, आई बी सकदी ऐ। पता निं किस तरीके दी। सारें दी बक्ख-बक्ख जिंदगी। कोई एह् ना सोचे कि मैडम आखा करदी ऐ ते मी इस करियै निं आई कि मेरी फैमिली ने सपोर्ट कीता। जी, जी, जी। ते इस करियै मी नेईं आई। ते कुसै गी आई बी सकदी ऐ। बिल्कुल। कुसै दी फैमिली ऐसी बी होई सकदी ऐ जेह्दे घर दी कोई ऐसी मजबूरी होऐ, ओह् नेईं करी सकै। जेल्लै तुस प्रिंसिपल हियां ते कदें कुसै ने आखेआ निं, "माए, एह् जनानी आई ऐ प्रिंसिपल"? आखदे ना, समाज ऐ, समाज ऐ। समाज ऐ, लोक आखदे बी हैन। ते कोई आखदा निं, "माए, जनानी आई ऐ प्रिंसिपल, असें निं करना कम्म।" मेरे कोल, एह् ते बड़ी शैल तुसें गल्ल पुच्छी ऐ। एह् ते मेरे कन्नै होई दी ऐ गल्ल। अच्छा। हां, होई बीती दी ऐ। थोह्ड़ा जेहा किस्सा होई जाए, मैम, फिर ते। होई बीती दी, होई बीती दी ऐ। मेरे कोल ना दो तिन्न स्टाफ मैंबर आए, "मैडम जी, मैडम जी, वो ना बंदा वहाँ पे बोल रहा है, आ गई है लेडी साढ़े सिरै उप्पर, अस निं मनदे इसी प्रिंसिपल।" अच्छा। में आखेआ, "अच्छा, चलो, नेईं मनन, नेईं मनन, चलो, कोई गल्ल नेईं, दिक्खी लैगे।" अच्छा। कम्म ते करना ऐ, में नौकरी ते करनी ऐ। बिल्कुल। लेकिन में इतने अच्छे तरीके कन्नै अपना टैन्योर प्रिंसिपल दा उत्थै गुजारेआ। मी परेशान करने दी अगर कुसै ने कोशिश बी कीती ऐ, ते ओह्दी कोशिश सफल नेईं होई। अच्छा। कोशिश ओह्दी सफल होई निं सकी, क्योंकि में बड़े अच्छे सिस्टम कन्नै जॉब कीती ऐ। बिल्कुल कुसै दा ओह् निं होइयै कि ओह्दा फेवर करना ऐ, ओह्दा नेईं करना, ओह्दा ना, बिल्कुल बैलेंस। अच्छा। ना कुसै दी फेवर कीती, ना कुसै दे अगेंस्ट कीता। जो जित्थै ऐ सच्चा, ट्रू, जित्थै दा मतलब राइट हैगा, ओह् नेगेटिव कुसै दा निं कीता, कीता पॉजिटिव गै। अच्छा। लेकिन फिर बी इक सिस्टम दे अंदर रेहियै कम्म करना पौंदा ना। बिल्कुल। सिस्टम ही फॉलो करना पौंदा। हां जी। ते सिस्टम फॉलो कीता। अच्छा। सिस्टम ही छोड़ेआ निं। ते जिसलै बंदा अच्छा कम्म करे, जिन्नै बोले दा बी होग, हां जी। लेडी आई गेई ऐ, ओह् अपने आप गै चुप होई जंदे न फिर। जिसलै कोई लेडी अच्छा कम्म करे, बिल्कुल, बिल्कुल। जिसलै उ'नें पता लग्गी जा कि एह् ते सिस्टम ते बड़ा स्हेई करा करदी ऐ, कुतै गलती ते ओह्दी कोल होआ निं करदी ऐ, हां जी, हां जी। ते अस केह् बोलचै? ते फिर अपने आप गै मूंह चुप होई जंदा। बिल्कुल। है ना? बिल्कुल, बिल्कुल, ओह् ते है। कुसै दा कम्म बोलदा, वर्क्स ऑलवेज स्पीक। बिल्कुल, बिल्कुल, मैम। मैम, सितार तुस एड्डी शैल बजा दे ओ ना कि ना, हाल्ली मनै तसल्ली निं होआ दी। थोह्ड़ा-थोह्ड़ा तुस सना दे ओ, इक गाना थोह्ड़ा जेहा अद्धा सनाई ओड़ो जां पूरा सनाई ओड़ो असेंगी। गाना? साढ़े दर्शकें गी बी तसल्ली होई जाग, थोह्ड़ी होई जाए। चलो। क्या बात है मैम, "रहे ना रहे हम"। बिल्कुल स्हेई। वाकई सुनियै ना मन खुश होई गेआ। जिसलै तुसें बजाया ना पैह्ला आह्ला, "रहे ना रहे हम, महका करेंगे, बन के कली, बन के हवा, बागे वफा में, रहे ना रहे हम।" क्या बात है। मैम, तुसें कदें अजकल नोटिस कीता कि पैह्ले जमाने च केह् होंदा कि जेल्लै परोह्त जंदा हा ना रिश्ता लेइयै, है ना, ते ओह् पैह्ले सौह्रिये आखदे हे कि दिक्खो जी, कुड़ी दा सब कुछ शैल ऐ, पर इक गल्ल दस्सो कि कुड़ी गी रुट्टी शुट्टी बनाना आंदी नेईं आंदी? क्योंकि अजकल ते ना कुड़ियां पैह्लें गै आखी ओड़दियां न, "दिक्खो, मिगी रुट्टी हैनी बनाना आंदी ऐ, नौकरी अ'ऊं करी सकनी आं, कमाई सकनी आं, मिगी रुट्टी बनाने लेई निं रक्खेओ ऐ।" थुआढ़े बेल्लै बी मतलब इ'यां गै हा, तुसें ते निं आखेआ हा कुतै? मेरे कन्नै ते ऐसी गल्ल होई दी ऐ ना, केह् सनावां। में सितार बड़ी अच्छी बजांदी ही। में तीसरे नंबर उप्पर ही अपने घर इच। मेरियां दो बड्डियां भैनां हियां। हां। इक में तुसें सुनाया कि मेरी भैन बड़ा शैल गांदी बी ही। कालेज पढ़ांदी ही, लैक्चरर थी। हां जी। दूसरी सिस्टर मेरी एमए पास कीती दी, ओह् मेरी सितार बजांदी ही। मेरी चौथी सिस्टर बी यूनिवर्सिटी प्रोफेसर ही इंग्लिश दी। अच्छा। में तीसरे नंबर उप्पर ही। अच्छा, अच्छा। ते मेरी बारी ना हा आंदी। अगर मदर मेरी बीमार होई जंदियां हियां ते पैह्लियां दो भैनां ऐ हियां ना घर सांभने आस्तै। अच्छा। अगर ते मेरी ते बारी ना कदी आई। ते मेरी जिसलै शादी होन लगी ना, ते में आखन लगे, "फुल्का पकाना ते सिक्खी लै।" ते ओह् में थोह्ड़ा थोह्ड़ा सिक्खेआ, 10-12 दिनें सिक्खेआ थोह्ड़ा थोह्ड़ा। ते जिसलै में अपने ससुराल गेई ते मेरी मदर इन ला मिगी आखन लगियां, "एह्, तुगी रुट्टी पकानी आंदी नेईं?" में आखेआ, "आंदी ते निं ऐ, अच्छा। लेकिन मम्मी, आप सिखागी ओ ना मी, ते में पक्की शेफ बनी जागी। तुसें शैल रुट्टी बनाइयै खलागी।" थुआढ़े कोला बी शैल? में आखेआ, "शैल रुट्टी बनाइयै खलागी।" मम्मी ने केह् कीता, मम्मी स्कूल प्रिंसिपल हियां, उत्थै उं'दियां इक टीचर ही जेह्ड़ी उं'दी बड़ी क्लोज ही, कश्मीरी। अच्छा। गर्मियां दियां पेइयां छुट्टियां, उन्हां दिनें च में बी लैक्चरर पढ़ाने च लग्गी दी ही, मी बी गर्मियां दियां 2 म्हीने छुट्टियां पौंदियां हियां। अच्छा। ओह् मेरे घर आई ते मी रोज उ'नें इक डिश पकानी सिखानी कश्मीरी। कश्मीरी डिश? कश्मीरी। अच्छा। ऐसी, मतलब, मैंने बादे च में ऐसा खाना पकाया कि मेरी मदर इन ला आखे, "सविता दे हत्थ च जो रस ऐ, ओह् कुतै है नहीं ऐ।" मतलब हर खाना में कश्मीरी उस लेडी कोला कश्मीरी सिक्खेआ। मतलब जिन्ना बी खाना तुसें उं'दे कोला सिक्खेआ? सिक्खी लेआ में ओह्दे कोला। अच्छा। मट्टू साहब दी बेटी ही ते ओह् मम्मी दी स्टूडेंट बी थी और अच्छा। मम्मी दे उत्थे स्कूल दे बिच बी लग्गी दी ते गर्मियें दी छुट्टी साढ़े घर आंदी, घर दा आना जाना हा मम्मी दे कन्नै, ओह् अच्छा। फैमिली रिलेशन हा उं'दा, मेरी मदर इन ला दा। अच्छा। ते ओह् घर आइयै मी 2 म्हीने उ'नें मी ऐसा ट्रेन कीता, ऐसा ट्रेन कीता। मेरे ख्याल ऐ में ज्यादा ज्यादा निं, 10-15 दिनें च ही में सिक्खी गेई ओह्दे कोला। दिक्खेओ जी, कोई बी चीज होऐ, थुआढ़ा दिमाग अगर अच्छा ऐ, ट्रांसफर ऑफ ट्रेनिंग तुस फटाफट करी लैंदे ओ। बिल्कुल। दिक्खो ना, अगर तुसें इक चीज आंदी ऐ, तुसी अपना दिमाग अगर अच्छा ऐ कुसै दा, ते ओह् इकदम पिकअप बड़ी जल्दी करी लैंदा। पिकअप करी लैंदे, आहो। ते मैम, तुसें फिर डोगरी खाना जेह्ड़ा ऐ साढ़ा, ओह् कुत्थूं सिक्खेआ तुसें? ओह् बी सिक्खी लेआ आपे गै डोगरी। जे कोई साढ़ा कोई डोगरा बंदा इक मेरा क्लोज ऐ। अच्छा। तो उ'न्नै आइयै इक बारी अम्बल बनाया मेरे घर। अच्छा। ते में बस सिक्खी लेआ अम्बल। मेरे हस्बैंड गी बड़ा पसंद आया, "इ'न्नै अम्बल बड़ा शैल बनाया, तेरे कोला शैल बनाया।" अच्छा। उस बेल्लै मिगी आंदा ना हा उन्ना शैल। अच्छा। में इक बारी खाइयै दिक्खी लेआ, इ'न्नै किन्ना मिट्ठा पाया, किन्ना गुड़ पाया ते किन्ना खट्टा पाया। अच्छा। बस साढ़े गुड़ दा ते खट्टे दा गै फर्क होंदा हा, बाकी ते अस बनाई लैंदे हे। ते उ'न्नै, में ओह्दा दिक्खी लेआ ते फिर ओह्दे बाद मेरा अम्बल बी इतना शैल पसंद होएआ जेह्दा कोई स्हाब निं ऐ। में ते अम्बल गी धूनी बी लान्नी आं। अच्छा। हां, कोयले दी। कोयले दी? कोयला भखाइयै उप्पर तेल पाइयै उसी धूनी निकलदी ऐ ते ओह्दे बिच पाइयै उसी ढक्की ओड़ना उप्परों। ओह् अम्बल दी धूनी आह्ला अम्बल दा टेस्ट गै डिफरेंट होंदा। बक्ख होई जंदा ओह्दा भलेआं। बिल्कुल डिफरेंट। अच्छा। तां ते अस कदें आगे फिर थुआढ़े घर। जरूर, जरूर। खाने जरूर आगे। Most welcome, most welcome, most welcome. ते फिर जि'यां तुस सना दे ओ, ते एह्दा मतलब तुसें खाने दा ते फिर बड़ा गै शौक होना ऐ। खाना, मी खाने दा बी शौक ऐ, पकाने दा बी शौक ऐ। पकाने दा बी शौक ऐ। दोनों, क्योंकि मेरे हस्बैंड गी बी खाने दा बड़ा शौक हा, मेरे मदर इन ला गी बी खाने दा बड़ा शौक हा, और बेस्ट चीजें। अच्छा। चुनिया च मेरे हस्बैंड खाना बड़ा अच्छा पकांदे हे। अच्छा। मीट बगैरा। सब तू बेस्ट चीज केह्ड़ी बनांदे हे ओह्, डिश केह्ड़ी बनांदे हे ओह्? मेरे हस्बैंड सब किश बनाई लैंदे हे, खट्टा मीट बी, रोगन जोश बी। अच्छा। हां, खट्टा मीट बी बड़ा शैल बनांदे हे। अच्छा। चांपां बड़ियां शैल, ओह् कुट्टी कुट्टियै उसी ते मैरीनेट करियै, अच्छा। ते फिर चांपां कोयले ते भुन्नी आं। अच्छा। भुन्नी, भुन्नी, भुन्नियै ते मी बी खलानी, आपे बी खानी। साढ़े ते मूंह च पानी आ दा। नेईं, मेरे हस्बैंड गी खाने पीने दा बड़ा शौक हा। अच्छा। हां, बड़ा गै शौक। हर चीज उ'नें अपने घर रक्खी दी ही, जेह्दे च, अच्छा। ओह् चीज पकदी होऐ। ओह्दा बर्तन बी स्पैशल, ओह्दा हर चीज स्पैशल। हर चीज बक्ख होंदी ओह्दी। बिल्कुल, बिल्कुल। ते मैम, थुआढ़ी फेवरेट डिश केह्ड़ी ऐ फिर? फेवरेट डिश, केह् आखां, रोगन जोश अच्छा लगदा, बड़ा अच्छा लगदा। अच्छा। खट्टा मीट बी अच्छा लगदा। अच्छा, हां। अच्छा। ठीक, ठीक। होर? ते इस्सै गल्लै उप्पर मैम, अस ना इक रैपिड राउंड खेढने आं हून। अच्छा। ठीक ऐ। कैंह् कि हून मूंहै च आ दा पानी, थोह्ड़ा जम्मू दे बारे च गल्लबात होआ दी ऐ, खाने पीने दी होआ दी ऐ, थोह्ड़ी हून गल्ल करने आं। इक रैपिड राउंड अस थुआढ़े कन्नै हून खेढने आं। ते में ना इक अक्खर बोलगी, ठीक ऐ? उसी सुनियै थुआढ़े मनै च जेह्ड़ी बी पैह्ली गल्ल जां ख्याल आग ना, तुसें ओह् बोलनी ऐ, ठीक ऐ? शुरू करचै? करो। डोगरें दा लाना। डोगरी सुत्थन, पजामा, कुर्ता। ठीक। कलाड़ी। कलाड़ी रामनगर, रामनगर दी। क्या बात है। बसोली। बसोली दी पेंटिंग्स बी बड़ियां मशहूर न, बसोली आर्ट बड़ा मशहूर ऐ। बसोली दे शाल बी बड़े मशहूर न, जेह्ड़े ओह् बनांदे न पश्मीने दे शाल। अच्छा। हां। ठीक। भल्ले। भल्ले, भल्ले, भल्ले। भल्ले, भल्ले, खाने आह्ले भल्ले। खाने आह्ले भल्ले। एह् लखनपुर दे बी बड़े शैल न, हां जी। सांबे दे बी शैल न। लखनपुर बी थ्होंदे न ते सांबे बी जाओ ते सांबे बी थ्होंदे न। थ्होंदे न। ठीक, ठीक। कंढी लाके। कंढी लाका एह् इद्धर ऐ, सांबे आह्ले पास्सै, सांबा गै ऐ कंढी लाका जम्मू दा। अच्छा। है नेईं? बिल्कुल, बिल्कुल है, बिल्कुल स्हेई आखा दे। में केह्, में कुतै गलत ते निं बोलेआ? नेईं, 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 बिल्कुल स्हेई। पता बी लग्गना चाहिदा ना, नेईं, नेईं, गलत होई गेआ। नेईं, नेईं, ठीक आखा दे ओ। केसर। केसर श्रीनगर ते बड़ा गै ज्यादा होंदा ऐ, दो तिन्न जगह ते, ते जम्मू दे बिच किश्तवाड़ च होंदा ऐ। बिल्कुल ठीक। हास्य कलाकार। हास्य कलाकार जम्मू दे? आहो। बसंत होरी बी हैन। बसंत वियोग। है ना? है। बसंत वियोगी जी। है ना, बसंत वियोगी। हां जी, हां जी। कवि? कवि अपने मोहन सिंह जी बी हैन। क्या बात है ना? हां जी। है ना? उं'दे कन्नै असें पैह्ला एपिसोड उं'दे कन्नै कीता। कविता बड़ी अच्छी बोलदे न, हां। हां जी, हां जी। शिवलिंग? शिवलिंग, अमरनाथ यात्रा, अमरनाथ बी ऐ। बिल्कुल। इत्थै बी ऐ, लेकिन मशहूर अमरनाथ दा गै ऐ। शिवखोड़ी बी ऐ, लेकिन अमरनाथ दा ज्यादा मशहूर ऐ। ज्यादा होऐ। बिल्कुल, बिल्कुल। बासमती? बासमती आरएसपुरा दे। एह् ते बचपन तो खांदे आ करदे। बिल्कुल स्हेई। राजमा? राजमा भद्रवाह दे। क्या बात है। गायक? गायक, गाने आह्ले अपने साढ़े सूरज सिंह जी। क्या बात है मैम, साढ़ा त्रीया एपिसोड उं'दे कन्नै गै ऐ। केह् गल्ल ऐ उं'दी, ते कोई गल्ल ही निं ऐ वैसे। भाख? भाख आशा केसर। ओह, क्या बात है। प्रद्युमन सिंह ते चले गेदे न। हां जी। ओह् बी शैल भाख गांदे। बिल्कुल, बिल्कुल। आखिर च लोकगीत? लोकगीत लिखारी साढ़ी पद्मा सचदेव जी ने बड़े शैल लोकगीत लिखे दे न। अच्छा। डाक्टर पद्मा सचदेव जी होंदियां ही, जेह्ड़ी साढ़े जम्मू दियां, बाहर चली गेदियां हियां। जी, जी। बड़ियां शैल लोकगीत लिखे दे न उ'नें। अच्छा। होर बी लिखे दे बड़े लोक। उं'दे ते बड़े गै शैल न, पद्मा सचदेव होरें। उं'दे ते लता मंगेशकर ने बी गाए दा। गाए दे न उं'दे। है ना? कोई हून तुसेंगी चेता औंदा कोई गीत पद्मा जी दा? तुहानू ते चेता ऐ। नेईं, मिगी ते है गै। किसे च गाया बी ऐ सी। ओडनू गाया हा ना? गाओ। नेईं, नेईं, तुसें बजाना ऐ ना। इक तुं'दे कोला सुनने न। तुं'दे कोला सुनने न। नेईं, में इस बेल्लै गेस्ट तुस ओ, मैडम। नेईं, नेईं। मैम, इस बेल्लै गेस्ट तुस ओ, तुस इक बजाइयै उं'दा गै कोई लोकगीत। उं'दा लोकगीत इसलै मिगी चेता ही निं ऐ ना। अच्छा। हां। एक थोड़ी ब्रेक लें, 2 मिनट, 2 मिनट की ब्रेक। आखिर च मैम, लास्ट आह्ला साढ़ा अक्खर ऐ लोकगीत। पद्मा सचदेव जी। हां जी, बथेरे वैसे उ'नें लोकगीत लिखे। लिखे दे। है ना? लता मंगेशकर जी ने बी उं'दा गीत गा दा ऐ। गाए दे न उ'नें बथ्हेरे, लता मंगेशकर ने गै, है ना? कोई चेता आ दा होंदा कोई? चेता थोह्ड़ी इक अद्धी लाइन आ करदी ऐ। सनाई ओड़ो। तुस बी कन्नै कन्नै। बिल्कुल, बिल्कुल। इ'यां भुल्ली जंदा। कोई गल्ल निं। भला शपाईया डोगरेआ, हो रोशलियां रोशलियां तारां, तेरी सौ रोशलियां रोशलियां तारां, तेरा बड़ा मंदा लगदा, मंदा लगदा। ओ, दो दिन छुट्टियां आई जा, तेरी सौ दो दिन छुट्टियां आई जा, तेरा बड़ा मंदा लगदा, मंदा लगदा। हो रोशलियां रोशलियां तारां, तेरी सनम रोशलियां रोशलियां तारां, तेरा बड़ा मंदा लगदा। क्या बात ऐ। मैम, इ'यां ते 1975 च तुसें बैस्ट इंस्ट्रूमेंटलिस्ट अवार्ड थ्होए दा। 2005 च गुरु सम्मान अवार्ड। गुरु सम्मान। गुरु सम्मान। संस्कार भारती से। संस्कार भारती, बिल्कुल। 2010 च प्रतिभाशाली बेटी, बेटी अवार्ड। ते संगीत सुरभि अवार्ड। हाँ, संगीत सुरभि अवार्ड भी। बिल्कुल। हाँ। 2017 च great woman achievers award. Award, हाँ, मिला। 2018 च मेरिटोरियस अचीवर अवार्ड, डोगरी, नेईं, डोगरा सदर सभा। सदर सभा च, हाँ। है ना? बिल्कुल, बिल्कुल। उ'नें दित्ता तुसें गी। डोगरा साहब होंदे हे। बिल्कुल, बिल्कुल। एह्दे तो बक्ख दिखचै ते गुरु रविंद्रनाथ टैगोर अवार्ड बी ऐ, मिलेआ, हाँ, मिले दा तुसें गी। हाँ। ते लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड बी थ्होए दा तुसें गी। चलिए, बहुत। मैम, इन्ने अवार्ड्स लेइयै मिगी निं लगदा तुस थक्के, क्योंकि हल्ली बी तुस, मतलब, किन्ना शैल बजा दे ओ, अपना कम्म करा दे बी ओ। थकना कदें नहीं चाहिदा, कुसै बी, कदें बी अपने आप गी एह् नहीं समझना चाहिदा कि में थकी गेआ। ना, नेवर। हमेशा मेहनत करदे रौह्ना, अग्गें चलदे रौह्ना। बिल्कुल। अपनी लाइफ गी कदें स्टॉप नहीं करना। अपनी लाइफ हमेशा अग्गें चलदे रौह्नी चाहिदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। ओह्दे कन्नै गै थुआढ़ा मन खुश रौंह्दा ऐ। बिल्कुल। आत्मा खुश रौंह्दी ऐ। बिल्कुल। कि में अपने संगीत कन्नै जुड़ी दी आं, मेरी आत्मा शांत रौंह्दी ऐ। जी। क्योंकि मेरा सब्जैक्ट गै ऐसा, music is the shortest way to God। God. ते मेरा ते बिल्कुल भगवान दे कन्नै ऐसा तालमेल होई गेदा जिसदा कोई स्हाब नेईं ऐ। बिल्कुल, बिल्कुल जिस तरह कोई बिल्कुल भगवान दे कन्नै लीन होइयै पूजा पाठ करना, ओह्दा नांऽ लैना, ते मिगी लगदा जो किश बी मेरे किश ऐ, जो कुछ, व्हाटएवर, उसी की देना? में कुछ बिल्कुल, बिल्कुल, ओह् ते ऐ। में कुछ नेईं। बिल्कुल। मैम, नारी जाति आस्तै तुस इक प्रेरणा ओ। हैं? कैंह् तुसें बगैर थक्के दे घर-बार सांभेआ, नौकरी कीती, संगीत दा, शिक्षा दा, इत्थै तक्कर कि तुसें जम्मू च निं बल्कि बाह्रले स्टेटें च बी, ते इत्थै तक्कर कि बाह्रले देशें च जाइयै बी एह्दा प्रचार कीता। थोह्ड़ा जेहा एह्दे उप्पर रोशनी पागे तुस, मतलब, कुत्थै-कुत्थै तुस गे? हां, में बाह्रले देशें च। बाह्रले देशें दे बिच में तुसें आखेआ हा ना कि मी south Wales ethnic art teams ने इनवाइट कीता हा, कार्डिफ में मेरा था प्रोग्राम। इक प्रोग्राम आस्तै अ'ऊं गेई ही उत्थै, अच्छा। यूके दे बिच, कार्डिफ बिच। अच्छा। लेकिन ओह्दे बाद उ'नें पता चली गेआ कि जम्मू दा, इंडिया दा कोई आर्टिस्ट आए दा ऐ, अच्छा। इंडिया दा, जेह्ड़ा कि सितार बजांदा ऐ। ते उस बेल्लै उत्थै मशहूर रविशंकर जी थे। अच्छा। ते जिसलै सितार दा नांऽ लैना, पैह्लें बोलना, "रविशंकर सितार इंस्ट्रूमेंट।" अच्छा। ओह् इ'यां अनाउंस करदे हे। फिर सविता बख्शी बाद बिच। अच्छा। तो इतना बाहर प्रचार जेह्ड़ा ना इंस्ट्रूमेंट दा, साढ़े रविशंकर जी ने कीते दा हा बाहर बड़ा सितार दा। अच्छा। और बड़े लोग बड़े प्रेमी हे सितार इंस्ट्रूमेंट दे। जी। क्योंकि एह् टोटल साढ़ा इंडियन इंस्ट्रूमेंट ऐ। हां जी। एह्दे च कोई मिक्स है नहीं है। हां जी। ये टोटल इंडियन इंस्ट्रूमेंट है, इसलिए वो बहुत प्यार करते हैं इस सब्जेक्ट के साथ। अच्छा। और कार्डिफ में गई थी एक परफॉर्मेंस के लिए। उसके बाद मुझे उन्होंने इतना अप्रोच किया, जगह जगह से उनको पता चला कि एह् कोई इंडिया दियां कोई आर्टिस्ट I दियां न, जेह्ड़ियां बजा करदियां न। जी, जी। ते उ'नें स्वांसी फिर मेरा प्रोग्राम होआ, फिर ब्रिस्टल च मेरा प्रोग्राम होआ, कैम्ब्रिज च मेरा प्रोग्राम होआ। अच्छा। ते हां, हर हफ्ते दे एंड च ओह् मी इनवाइट करदे हे ते अस प्रोग्राम दिंदे हे। फिर कालजें च, स्कूलें च वर्कशाप लगवाई मेरे कोला। में, अच्छा। साढ़े 3-4 म्हीने रेही उत्थै। अच्छा। हां, क्योंकि मी फ्री होंदी उत्थै गै रेह् तुस, मतलब? हां, उत्थै गै रेही। कि मी फ्री नेईं हा होंदी। ओह् अगला बुक होई जंदा हा, अगला बुक होई जंदा हा। स्कूलें दे बिच छोटे-छोटे बच्चे इंस्ट्रूमेंट देखियै ऐसे-ऐसे करके, मतलब क्यूरियस अबाउट the instrument. बिल्कुल, क्रेज होंदा ना बच्चे। हां जी। तो इंग्लिश पीपल बहुत क्रेज़ी थे इस सब्जेक्ट के लिए। तो मेरा वहाँ पे काफ़ी, मतलब, जब मैं रही तो काफ़ी जगह मैंने परफार्म भी कीता अ'ऊं, ते कन्नै वर्कशाप भी लगाइयां। जी। ते अच्छा एक्सपीरियंस रेहा मेरा उत्थै। फिर ओह्दे बाद में रशिया गेई ही 2007 च, ओह् बी में पैह्लें आखी ओड़ेआ में। हां जी, हां जी, हां जी। बिल्कुल, ओह्, बिल्कुल। ते स्टेट दी तरफा भेजेआ हा। हां जी। ते मैम, सितार ते वीणा गी जे अस दिखचै ते इं'दे दौनें च केह् फर्क ऐ? नहीं, फर्क तो है। हाँ, वीणा और सितार में बड़ा फर्क है। वीणा अलग थोह्ड़ा होई जंदा, बजाने दा तरीका बी अलग ऐ ते सितार दा तरीका बी अलग ऐ। इत्थै, अच्छा। पर्दे लग्गे दे न, उत्थै थोह्ड़े होर टाइप दा होंदा, बजाने दा स्टाइल बी थोह्ड़ा फर्क होई जंदा। अच्छा। हाँ, लेकिन यह है कि वीणा जो है, जो हमारी जो सरस्वती माँ के हाथ में है, हाँ जी, हाँ जी। तो वो वीणा टाइप का ही इंस्ट्रूमेंट है। अच्छा। लेकिन बाद दे बिच ये उसने, अमीर खुसरो जी ने सहतार में तीन तारें होती थी सबसे पहले। हाँ जी, हाँ जी। फिर उसी चेंज करी करियै चार, पंज, छे, हून सत्त तारां। सहतार दा मतलब सत्त तारां करी ओड़ियां ते हून सितार बनी गेआ। सितार बनी गेआ। सहतार से फिर सितार इसका नाम होई गेआ। जी, जी। थोह्ड़ा मैम एह्दे बारे च दस्सो कि इ'नेंगी केह् आखदे न? इ'नें खूंटियां आखदे न। अच्छा। इं'दे उप्पर तारें बंधी दियां होंदियां न। अच्छा। इ'नें कस्सी कुस्सियै ते इसी ट्यून करना होंदा ऐ। अच्छा। अगर एह् कसोन नेईं ते ट्यूनिंग च फर्क आई जंदा ऐ। अच्छा। हां, ट्यूनिंग करनी पौंदी ऐ। ते एह् डांट होंदी ऐ। ते एह् जित्थै एह् जोड़ ऐ ना, एह् कद्दू दा ऐ। अच्छा। एह् कद्दू जेह्ड़ा अस पीला कद्दू खन्ने ना, हां जी, हां जी। उसी सुकाई सुकाइयै, अच्छा। इस लेवल दा सुकाना होंदा इसी कि एह्दे बिच्चों फिर इसी जोड़दे न एह्दे कन्नै, ताकि साउंड होई जाए। अच्छा। साउंड निकलदी एह्दे च। हालो है अंदर से, खाली, अच्छा, है। खाली है। बिल्कुल खाली है। अच्छा। ऊपर इसको लगाया जाता है, लकड़ी को जोड़ा जाता है इसके साथ, तो इसको, अच्छा। तबली बोलते हैं। अच्छा। ये ब्रिज है। अच्छा। है ना, इसदे उप्पर ऐसा इक लेवल होंदा जिसी जुआरी करनी पौंदी ऐ। अच्छा। ओह्दे उप्परा तारां लंघाइयै फिर एह्दे च परोनियां पौंदियां। एह् तार गैह्न होंदा। अच्छा। एह् तार गैह्न तारे च एह् परोइयै इत्थै लेआना होंदा, ताकि फिर कस्सी कुस्सियै इसी साउंड दी ट्यूनिंग करनी होंदी ऐ। अच्छा। अगर इंस्ट्रूमेंट ट्यून नेईं होग, केईं बार खूंटियां एडजस्ट गै निं होंदियां। हां जी। कदी गर्मी होई जंदी, कदी ठंड होई जंदी। ठंड च इ'यां चमकी जंदियां न कि खु'लदियां गै निं ऐ, बड़ा जोर लगदा ऐ। अच्छा। केईं बारी गर्मी च बड़ी फैली जंदी ऐ, तां बी, अच्छा। होई जंदा। प्रॉब्लम ते आंदी ऐ, लेकिन लकड़ी बड़ी सीजनड होनी चाहिदी ऐ। जिन्नी सीजनड होग, अच्छा। उन्ना दुख देग, ओह् नेईं देग। ओह् बिल्कुल बैलेंस्ड रौह्ग सितार, उन्नी, जी। बधिया होग सितार, जी, जी। उन्नी ओह्दी कीमत बी फिर बधिया होंदी ऐ सितार दी, जी। कि एह् फिर अपनी जगह तो हिलदी नेईं ऐ। बिल्कुल। फिर बजाने च साउंड बी अच्छी आंदी ऐ। जी। ते एह् पर्दे होंदे न। अच्छा। जेह्दे उप्पर फ्रैट्स, इसी इंग्लिश च फ्रैट्स बोलदे न। फ्रैट्स आखदे इसी। हां, अच्छा। ते हिंदी च इसी पर्दे बोलदे न। ते, पर्दे। एह्दे उप्पर स्वरां दा स्थान होंदा ऐ। ठीक। सा कुत्थै ऐ, रे कुत्थै ऐ, गा कुत्थै ऐ। जी, जी, ते, जी। फिर इ'यां करियै फिर एह्दे उप्पर राग बजदे न। अच्छा। हां, एह् प्लैक्ट्रम ऐ। अच्छा। इंग्लिश च प्लैक्ट्रम बोलदे न ते हिंदी च इसी मिजराब बोलदे न। मिजराब। अच्छा। ते मिजराब जेह्ड़ी ऐ, ओह् पाइयै ते फिर तां साउंड आंदी ऐ। इ'यां ते एह् ऐ, एह् ऐ, जी, एह् ऐ। जी। लेकिन एह्दे साउंड च फर्क आई जाग ना, दिक्खो। अच्छा। साउंड में फर्क। ते मैम, जि'यां अस गान्ने आं ते अस सब तों पैह्लें, मतलब, गाने कोला पैह्लें स्केल लैने, जि'यां पंचम उप्पर रक्खने आं, उप्पर सा ते पा। पा उप्पर। ते इ'यां एह्दी बी, मतलब, पैह्ली जेह्ड़ी ट्यूनिंग ऐ, ओह्दे उप्पर गै चलदी ऐ? नेईं, ट्यूनिंग दी जेह्ड़ी पैह्ली तार होंदी ऐ ना, उसी बाज दा तार बोलदे न। अच्छा। ते बाज दा तार जेह्ड़ा पैह्ला तार होंदा ऐ, उसी मध्यम, मंद्र मध्यम कन्नै ट्यून करदे न। अच्छा। दूसरा जो तार है, वो जोड़े का तार होता है। अच्छा। जोड़े दे तार गी अस षड्ज कन्नै ट्यून करने आं। अच्छा। एह् मध्यम कन्नै, एह् षड्ज कन्नै। और तीसरा तार अस चाहे मध्यम कन्नै करचै, चाहे अस पंचम कन्नै करचै। अच्छा। एह् तीसरा तार, इसी ग्राम दा तार बी बोलदे न। अच्छा। हां, एह्दी साउंड बी थोह्ड़ी गैह्री होंदी ऐ और एह् पित्तल दा तार होंदा ऐ। दूसरा, अच्छा, ब्रॉन्ज दा तार होंदा ऐ। अच्छा। तां पैह्ला स्टील दा तार होंदा ऐ। पैह्ला आह्ला स्टील दा ऐ। दूसरा ब्रॉन्ज दा। अच्छा। तीसरा पित्तल दा। पित्तल दा। चौथा फिर स्टील दा। पंचमा फिर स्टील दा। अच्छा। छठा और सातवां फिर स्टील का। लेकिन, अच्छा, वो छठे और सातवां जो है, वो चिकारी के तार होते हैं। अच्छा। जो झाला बजाते हैं। अच्छा। ये झाला है, ये इससे चिकारी के तारों से ये झाला बजता है। जो पहला तार है, बाज का तार है, उस पे बजाया जाता है, चाहे राग बजाओ, चाहे गाना बजाओ, चाहे कुछ भी बजाओ, वो बजाने के काम आता है। लेकिन दूसरा जो है, वो की नोट का काम करता है। अलाप चाहे आप बजाओ, कुछ भी बजाओ, लेकिन वो ये सा में मिला है ना, अब ये की नोट का काम कर रहा है। ठीक, ठीक। ते मैम, एह् दस्सो कि क्या देसी, इ'यां असें सुने दा बी ऐ कि एह्दे बजाने कन्नै, जि'यां समझी लैओ कि संगीत कन्नै गै बथेरियां साढ़े जेह्ड़ी शरीर दी बमारियां न, ओह् बी ठीक होंदियां न। बिल्कुल फैक्ट ऐ। है ना? जि'यां गाने आह्ले न, जेह्ड़े कलाकार न, ओह् आखदे न कि साढ़े, मतलब, जेल्लै अस साह् लैन्ने आं ते ब्रीदिंग प्रॉब्लम ऐ जेह्ड़ी, ओह् ठीक होंदी। ते बिल्कुल। ते एह्दे बजाने कन्नै? बिल्कुल, राग तो सेम ऐ, चाहे ओह् वोकल दे न, चाहे ओह् सितार इच ने, चाहे ओह् वायलिन इच ने। अच्छा। राग ते सेम ने। अच्छा। राग इच ते रागदारी इच ते किश कोई फर्क नेईं ऐ। बिल्कुल, बिल्कुल। ते इस करियै जिसलै जेह्ड़े गाने होंदे न, ओह् उं'दे कन्नै बड़ियां बमारियां ठीक होंदियां न, स्वरें दा इफैक्ट होंदा ऐ, स्वरें दा असर होंदा ऐ। दिक्खो, स्वर दा असर, तुसें पुरानियां लेडीज दिक्खियां होङन, बोलदियां, "शुभ शुभ बोलो, गलत नेईं बोलो।" सरस्वती मूंह च बैठी दी होंदी ऐ। हां जी, पता निं कुस बेल्लै तुं'दे मूंह च जो निकले, ओह् सच्च होई जाग। ते साढ़े अक्षर बी सच्च होंदे न। उं'दे च बी जो बोलने आं अस, जो असी मंत्र उच्चारण करने आं, उं'दा बी असर ऐ। और शब्द जो है, कदें नहीं मरदा। बिल्कुल। शब्दम गुणकम आकाशम, आकाश का गुण है शब्द। जी, जी। तो शब्द तो it never dies। जी। ये वैनिश हो, जैसे आप पानी में एक पत्थर मारते हो तो गोल गोल धारा बनती है, धारा, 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 एंड में वो धारा खत्म हो जाती है। ऐसे ही साढ़ी जेह्ड़ी बोल्ली ऐ, जेह्ड़ी साउंड ऐ, अस जेह्ड़े साउंड कड्ढने आं बाह्र, मूंह च बोलदे आं, एह् मरदी नेईं ऐ, इ'यां, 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 इ'यां आस्ता, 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 आस्ता एह् खत्म होई जंदी ऐ। अज्ज बी साढ़े जेह्ड़े महाभारत दा जेह्ड़ा अर्जुन गी भगवान कृष्ण ने सुनाई ही, जेह्ड़ी बाज गीता, गीता दे बिच आई गेई, ओह् जर्मन आह्ले हाल्ली बी उसी कलैक्ट करा करदे न। उस गड़गड़ाहट गी, उसी साउंड्स गी, जेह्ड़ियां साउंड्स उस बेल्ले कुरुक्षेत्र दे बिच युद्ध होआ हा, ओह् हाल्ली बी इकट्ठा, एकत्रित करा करदे न ओह् लोक। ठीक, ठीक, ठीक। ते मैम, हून आखिर च, इस तो पैह्लें अस हून खत्म करचै, कुछ सवाल में तुसेंगी करगी, तुसें ज्यादा नेईं पर दो लाइनें च उं'दा जवाब जरूर देना ऐ। अच्छा। थोह्ड़ा थोह्ड़ा ने थुआढ़ी जिंदगी दे तजुर्बे उप्पर ने। अच्छा। ठीक ऐ, जेह्ड़े थुआढ़े अनुभव होए दे, तुसें जेह्ड़ा तजुर्बा ऐ इस बेल्लै, ओह्दे उप्पर में तुसेंगी पुच्छने न। तुसें ज्यादा निं, दो लाइनें च उं'दा जवाब देना। करचै शुरू? माह्नू कल्ले गै सफलता हासिल करी सकदा ऐ? माह्नू कल्ले गै सफलता हासल करी सकदा ऐ। कर सकदा ऐ, अगर ओह् इम्तिहान पास करा करदा ऐ ते, अगर तां कर सकदा ऐ। अच्छा। अगर ओह् प्रैप करा करदा ऐ, ग्रेजुएशन करा करदा ऐ, ते ओह् मेह्नत करग ते पास होई जाओ, है ना? अच्छा। तां ते करी सकदा ऐ। अच्छा, ठीक ऐ। अज्ज बी बच्चे जेह्ड़े न थुआढ़ी सलाह् लैंदे न, मत्त लैंदे न अपनी पढ़ाई करने च? बिल्कुल लैंदे न। फोन करदे न, कुतै इंटरव्यू आस्तै जाना होंदा तां बी मेरे कन्नै सारे क्वेश्चन डिस्कस करदे न, "मैडम ऐसे है, ऐसे है, रागों में ऐसे बोलना है, ये बोलना है, वो बोलना है", मैं बताती हूँ उनको। अच्छा। अगर हाँ, किसी ने एंट्रेंस के लिए जाना है, पीएचडी के लिए एंट्रेंस के लिए जाना, तो "मैडम हम रास्ते में हैं, हमारा एंट्रेंस है, हमें बताओ।" तो जो जो क्वेश्चन वो पूछते हैं, खुली किताब की तरह बोलते जाते हैं। अब तो इतना एक्सपीरियंस हो गया कि अब फर्क नहीं पड़ता। बच्चे कुछ भी पूछते हैं, आंसर आता है। असें ते एह् बी सुने दा ऐ, वैसे तुस इक बड़े शैल इक सलाहकार ओ, शांत ते इक बेहतरीन सुभाऽ आह्ले इंसान ओ। ते बच्चे थुआढ़े कन्नै पैह्लें ना अपने दिलै दी गल्ल बी करी लैंदे हे, ते हून अजकल बी करदे न? करदे न, करदे न, अपनी अपना दुख सुख फरोलदे न। सारे दुख सुख मेरे कन्नै फरोलदे न। मी सनाई लैंदे, "मैडम, तुस साढ़ी मां दी तरह ओ, मैडम। अस तुं'दे कन्नै गल्ल करा करने, मैडम, एह् होआ, ओह् होआ।" अच्छा, गुरु आस्तै सब तों बड्डी गल्ल केह् होई सकदी ऐ? गुरु आस्तै सब तों बड्डी गल्ल एह् होई सकदी ऐ कि बच्चे जेह्ड़े न, अगर कोई सिक्खना चांह्दा ऐ, सचमुच गै सिक्खना चांह्दा ऐ, ते ओह् गुरु कन्नै ट्रू र'वै, अपने प्रोफेशन कन्नै। सितार अगर सिक्खनी ऐ, गाना सिक्खना ऐ, जां बजाना सिक्खना ऐ, कुछ बी सिक्खना ऐ कुसै गुरु कोला बी, ते उसी सच्चा होना पौंदा ऐ। ना गुरु दा टाइम वेस्ट करे, ना अपना गै टाइम वेस्ट करे। उसी सच्ची लगन कन्नै, लगन होनी चाहिदी ऐ उसदे बिच, तां सिक्खे। तो लगन वाला स्टूडेंट चाहिदा ऐ, चाहे कोई बी गुरु ऐ, उसी बच्चे गी लगन होनी चाहिदी ऐ। मतलब ओह् इक बेहतरीन शिष्य तां गै बनी सकदा। तां गै बनी सकदा ऐ जे उसी लगन ऐ सचमुच गै। इ'यां निं मैडम दा बी टाइम जां गुरु जी दा बी टाइम, कोई होर टीचर ऐ ओह्दा बी टाइम ज़ाया करे, आइयै बैठी गे, ओह्दा निं। सिक्खे, सिक्खे और आगे उसको रियाज करे। बिल्कुल। रियाज करने की भी उसमें क्षमता होनी चाहिए। जनानी दी जिंदगी बड़ी आसान ऐ। समझो ते बड़ी आसान ऐ। समझो ते। समझो ते बड़ी आसान ऐ, नेईं समझो ते कठिन ऐ। आसान तो कुछ नहीं है। मैंने कहा ना, आसान तो कुछ भी नहीं है। ओह् ते आसान ते वैसे कक्ख बी निं ऐ। बिल्कुल, बिल्कुल। सच्चाई कल्पना थमां बड़ी गै अनजान ऐ। बिल्कुल। कि'यां? कल्पना, दिक्खो, कल्पना ते तुस किश बी सोची सकदे ओ। बैठे बैठे बंदा किश बी सोची लैंदा, "अच्छा, उद्धर होई गेआ, होई गेआ, एह् होई गेआ, अच्छा, में इत्थै बैठे दा, ओह् उद्धर चली गेआ होना ऐ।" भाएं ओह् बेचारा घर गै बैठे दा होऐ। सोचे, सोच के साथ थोड़ी ना होता है। कल्पना तो कुछ भी सोच सकती है, मैं कहाँ बैठा हूँ, मैं फॉरेन बैठा हूँ, मैं वहाँ गया हूँ, कल्पना है। लेकिन सच्चाई तो ये है कि आप कहाँ हो। सच्चाई तो ये है कि तुस कुत्थै बैठे दे ओ। बिल्कुल, बिल्कुल। तुस कुत्थै ओ। सच्चाई ते कल्पना च बड़ा फर्क ऐ। बिल्कुल। मैम, बथेरे बच्चे ऐसे न अज्ज बी समाज च जिं'दे कोल पढ़ाई करने आस्तै फीस नेईं ऐ, ठीक ऐ, नेईं ऐ, ओह् फीस नेईं देई सकदे न, ते पर ओह् मैह्नती बड़े होंदे न। हाँ, ऐसे बच्चे आते हैं, जेह्ड़े मेह्नत करदे न, पैसे नेईं देई सकदे, अस उ'नें सखाने आं, ऐसी गल्ल निं, सखाने आं। मैं तुसें अजकल मतलब बी कुसै दी मदद कीती? हाँ, आज तक कितनों की करी है, बहुतों की करी है। बहुत से बच्चे ऐसे आते थे मेरे पास जिनसे मैं पैसे बिल्कुल नहीं लेती थी, ऐसे ही आते थे, मैं सिखाती ते जि'यां अजकल अस दिक्खने जे कालेज च जे कोई पढ़ाई करे ते ओह् फीस कौन देग फिर? फीस मैं, अच्छा, आजकल एक लड़की है मेरे पास आती है, वहाँ कॉलेज की एक टीचर ने ही मेरे पास भेजी हुई है, बोला, "मैडम जी, में ते एह्दी फीस देई ओड़ी ऐ ते इसी ना कन्नै एह्दे कोल सितार ऐ, ना इसी आंदी ऐ, ते तुस इसी गाइड करो, एह् फी नहीं देई सकदी।" मैं आखेआ, "ठीक ऐ, भेजेआ कुड़ा, भेजेआ मेरे घर, आंदी ऐ।" ऐसे बच्चे बी हैन जि'नें फीस बी टीचर देई ओड़दे न उत्थे दे, ते अग्गें रिकमैंड बी केईं मेरे कोल करी ओड़दे न, "मैडम जी, तुस अजकल फ्री गै ओ, तो सखाना ते सखाई देओ।" फ्री ते निं बंदा होंदा, लेकिन टाइम कड्ढना पौंदा। मैम, ते आखिर च जिंदगी दी परिभाशा दो अक्खरें च। जिंदगी दी परिभाशा? जिंदगी बड़ी अच्छी है, अच्छे से लीड करो, बड़ी मिट्ठी है। ऐसी बड़ी कोई बात, बड़ी मिट्ठी है। देखिए, जितनी डिफिकल्टीज अगर आपकी लाइफ में आई हैं, जी, जी। उनको इग्नोर करके ही आपको आगे चलना है। जी, जी। अगर तुस उ'नें सोची सोचियै रखगे ओ कि उं'दे कन्नै जुड़ी रौह्गे ओ, ते तुस ते कदें बी अग्गें निं निकली सकगे ओ। जी, जी। तुसें ऐसी मुश्कलातें जेह्ड़ी जिंदगी च तुसें फेस कीती दियां न, उ'नें इग्नोर करो, अग्गें चलो। मैम, तुस साढ़े कार्यक्रम च आए, आओ सिखचै डोगरी च। तुसें दर्शकें गी बथेरा ज्ञान दित्ता, बथेरा एंटरटेन कीता उ'नेंगी, किन्ना किश दस्सेआ अपने बारे च, सितार दे बारे च, जिंदगी दे बारे च, अपने तजुर्बे दे बारे च। ते जंदे जंदे इक गीत होई जाए बस साढ़े दर्शकें आस्तै। जो तुसें शैल लगदा हो, ओह्। मैं थोड़ी सी ना अपनी एक मैंने कंपोजिशन बनाई है। मेरी कंपोजिशन मैंने बजाई थी, मैंने ऑर्केस्ट्रा बनाया था, मैंने ऑर्केस्ट्रा सिखाया था बच्चों को। तो वो ऑर्केस्ट्रा, उसमें तो काफ़ी इंस्ट्रूमेंट बजते हैं, काफ़ी मैंने वायलिन भी रखी थी, हारमोनियम भी था, जलतरंग भी थी, इंस्ट्रूमेंट वगैरह रख के, सितारें बहुत सारी थी। तो मैंने एक कंपोजिशन बनाई थी। मैं प्रिंसिपल थी जिन दिनों, तो उन दिनों मेरी composition display your talent university में भी गई थी। अच्छा। तो फर्स्ट प्राइज आया था उस कंपोजिशन का। अच्छा। तो मैं थोड़ी सी वो हां, थोड़ी जेही, दो लाइनां बस। थोड़ी सी कंपोजिशन सुनाती हूँ। हाँ, उसमें मैंने बहुत कुछ मिक्स किया था, लेकिन मैं थोड़ी सी सुनाऊंगी। बिल्कुल। ठीक है? हां जी। है, ये बड़ी लंबी चौड़ी कंपोजिशन है, लेकिन मैंने थोड़ी सी आपको स्टार्ट ही बताया इसका।